जोहार जम्मा संगी बगरिन, दौ पुतबे रई। घोखदन होरमर दौ कुना रअदर तो संगी बगरो। दौ पुतबे रई जम्मा संगी बगरिन। और ओंगोन जोहार। चाड़े चाड़े लाइव बरा संगी बगरो, एन्देरगे काहे कि इन्ना जे बदाली बरई मला चे बड़ी डिस्टर्ब नना हेलरकी रई, तनी तनी मुर्री चाड़ी, है मला, क्लास नन्तोन का मल नन्तोन, एन्ने बाते बाते नन्तार करदन। त चाड़े चाड़े बरा, अगर बग्गेम मइय्याँ ती चिल्लारओ होले क्लास नमा गे बंद ननक पड़ारो, ऑफ ननक पड़ारो। सुषमा जोहार। इतरा कुन चेंप बरआ लगी। अरा लोहरदगा नू तो इसे इन्ना मुरुक चेंप बरचकी रई मला। निम्है तरा चेंप बरआ लगी होले कमेंट नक तेंगा। अंजुरिना दौ पुतबे रई। निम्है तरा चेंप बरआ लगी होले कमेंट नक तेंगा संगी बगरो। सुषमा तरा मुरुक बरई बीड़ा वाला हेलरकी रई, एन्ने चेंप बरई। लोहरदगा नू तो इन्ना गाड़ी हनी, गाड़ी बोहारा एरा अन्ने चेंप बरचा है मला। अंजुरिना तरा बरआ लगी, जूली दौ पुतबे रई, और इतरा अक्कुन बरआ लगी संगी बगरो चेंप। वैसे मौसम ई ढेरे बेड़ा तेम नंजकी रई, मतलब कम से कम 3-4 बजे तेम नंजकी रई। पहें अक्कुन बरआ हेलरकी रई। क्लास नन्तोन, मल नन्तोन, बाते बाते नन्तालदन। अक्कुन चेंप बरआ लगी। सुषमा बआ लगी तैया एंग्है तरा भी। उसे इतरा तरले कालो पुइते पुइते। टेंशन मल्ला होनस, लोहरदगा नू पुइयम चिच्चा, अब गुमला तरा पुइयम चिच्चा मेंजकन, फिर लातेहार तरा पुइयम हेलरकी रई। तो अब अतरम कालो, अब अतरम पाली रई, राँची तरा पुइया गे। उसे राँची तरला भी सब अगर तो बआ लगियर का इतरा हूँ अन्ने नंजकी रई, बदाली मुरना चाड़ना लेखा तो नंजकी रई, चेंप बरओ अन्ने बअना लेखा पहें बरई मा एन्ने बआ लगियर राँची तरला संगियर। जूली बआ लगी पैरी क्लास मल मंजकी रहचा तो एंगा लगी लास्ट तक क्लास नीन मल रहचकी, अब पुतबीरी मा, काहे कि पुतबीरी में ते एंगा रहचकन के पैरी तक क्लास अक्कुन जोक बेड़ा गे मा बरआ ओंगो, काहे कि मतलब चेंप गुट्ठी पुइया लगी ते एम भी रोपा चोतर नन्दम मला। एम भी तो हन्नी किसानर गे दिम खद्द हकदम, ऐसा मा कि रही सकदम से, तो इतरा भी नलख अक्कुन जोरदार तनी मना लगी। सुषमा दौ पुतबे रई। तो गुचा जामोर अंड़सकर केरकर होते, चेंप पुइना की सड्डा निमा गे मेंदरते मेरो तनी तनी। मेंदरा लगी कि मला, एम्है तरा तो मुरुक बरआ लगी कच्चा कच्चा एके चेंप। उसे तो मेख़दम, मा मेख़दम से बात मा, खुसमारका भी लग्गी। और गुचा तब नाम ओरे नन्दत इन्ना ता नम्है क्लास। ईद जे रई मा संगी बगरो कि एन मुन्द भी नन्ताचकन चिकराचकन, लेकिन एन्देर नना हेलरकदन, ये प्रैक्टिस निम्है बार बार नना चालदन। जुली बआ लगी एम्है तरा चेंप मल्ला, कालो इतरा बरआ हेलरकी रई, तइयोम चोम इतरा तरले सगरो, राँची तरा तरा सगरो। चले गुचा नाम मल्ला संगी बगरो, ईद लग्गा लगी क्लास तो एंगन मल होआ चिओ लग्गा हेलरकी रई। मुर्रो चाड़ो होले एरके एन क्लास ऑफ ननोन चिओन तेंगर के है मला, मुर्रो चाड़ो होले एन बग्गे मल मेनोन, काहे कि मुर्रना चाड़ना मला बड़ी डिस्टर्ब ननी एंगन। अक्कुन खाली चेंप बरआ हेलरकी रई, अन्ने मुड़ा चाड़ा गा मल लगे। गुचा पहला नंबर नाम मेन्ता एरदत संगी बगरो, इन्नेलता एन्देर पुथी तली तेंगना रई। इन्नेलन्ता एन्देर पुथी तली, नाटक, उपन्यास, खीरी, धर्म ग्रंथ। कमेंट ननके संगी बगरो। चले कमेंट ननके, इन्नेलन्ता एन्देर पुथी तली, नाटक, उपन्यास, खीरी, धर्म ग्रंथ। इदी गही मानिम उतारा एन्देर मनो कालो अदिन कमेंट ननके। इन्नेलन्ता एन्देर पुथी तली तेंगना रई, नाटक, उपन्यास, खीरी, धर्म ग्रंथ। इतना बार निमन रिवीजन नन्तोन चिओन मा कि बिड़ना नू निम्है एग्जाम नू बगर चिल्लियो बरचा मा गलती से होले निमा गे पुना क्वेश्चन लग्गम मा लग्गो। इदिन तो अख़दन और 100% सही कमचकन, ई बग्गे कॉन्फिडेंस चिल बरओ एग्जाम ती टूड़र की रुक्का खेमा। और ई बात निमक भी बुझरआ लग्गो संगी बगरो कि जितना रिवीजन ननोर मला उतना एन्देर मनी दव मनी। चले, तो जामोर दिम कमेंट ननर जामोर गे। तो इदिक मानिम उतारा नम्है मनो कालो संगी बगरो। चले, इन्नेलता एन्देर पुथी तली, तो ई तली संगी बगरो 1 की B, जे निम्है जे बरचा नेखा नेखा कमेंट अबड़र की मानिम बरचा है मला। B मनो कालो उपन्यास पुथी तली। एन्देर पुथी तली? उपन्यास। इन्नेलता एन्देर पुथी तली? उपन्यास पुथी हिके संगी बगरो। अन्नेम गुचा मुन्द एरदत नाम दूसरा और B number एरदत नाम। इन्नेलता उपन्यास पुथिन ने टूड़की रई? दूसरा नंबर की कमेंट ननके, इन्नेलता उपन्यास पुथिन ने टूड़की रई? ऑप्शन रई, महली लिबनस तिर्की, बिहारी लकड़ा, इग्नेस कुजूर, फाल्बिनुस मिंज। तो इदिक मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट ननके, इन्नेलता उपन्यास पुथिन ने टूड़की रई? महली लिबनस तिर्की, बिहारी लकड़ा, इग्नेस कुजूर, फाल्बिनुस मिंज। दूसरा के मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट ननके। चले, दूसरा के मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, C मनो कालो, एन्देर मनो कालो, C मनो कालो। इन्नेलता उपन्यास पुथी ने टूड़की रई, तो इदिक मानिम उतारा मनो कालो C, igneous Kujur. अन्नेम नाम तीसरा एरदत संगी बगरो, तीसरा नंबर नाम एरदत, इन्नेलता उपन्यास पुथी एका चान ईस्वी नू बीड़रा। इन्नेलता उपन्यास पुथी एका चान ईस्वी नू बीड़रा संगी बगरो, 1962, 1964, 1963, 1959। दूसरा के C igneous Kujur मानिम। चले तीसरा नंबर उतारा ननके, इन्नेलता उपन्यास पुथी एका चान ईस्वी नू बीड़रा। 1962, 1964, 1963, 1959। तो तीसरा की मानिम उतारा एन्देर मनो कालो अदिन कमेंट नना रई। तीसरा की A बरआ लगी एरा हेलरकदन एन। तो इन्नेलन्ता उपन्यास पुथी एका चान ईस्वी नू बीड़रा संगी बगरो, 1962, 1964, 1963, 1959। तो इदी गही नम्है मानिम उतारा मनो कालो तीसरा गही, तीसरा गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, A मनो कालो 1962। इदी गही मानिम उतारा मनो कालो, A मनो कालो 1962। जे अक्कुन जता ने ने नीम कमेंट नंजका रअदर, अबड़र गही मानिम उतारा रई, है मला। जे अक्कुन जता ने ने नीम कमेंट नंजका रअदर, अबड़र गही मानिम उतारा बरआ लगी अकय दव। अदिम नाम एरदत, चौथा नंबर एरदत संगी बगरो, चौथा नंबर नाम एरदत, चौथा नंबर नाम एरदत, इन्नेलता पुथी कुँड़ुख़ भाखा गही एन्देर पुथी तली। चले, इन्नेलता पुथी कुँड़ुख़ भाखा गही एन्देर पुथी तली। ऑप्शन रई, ऑप्शन रई नाटक, उपन्यास, डंडी, धर्म ग्रंथ। इन्नेलता पुथी कुँड़ुख़ भाखा गही एन्देर पुथी तली। नाटक, उपन्यास, डंडी, धर्म ग्रंथ। प्रदीप उराँवस गही उतारा बरआ लगी, आद एंगा विश्वास मल लग्गा हेलरकी रई। का प्रदीप उराँवस गही इन्ना उतारा एकासे बरआ सकी। चले, मनी काली मिस्टेक, कोई बात मल्ला। चौथा नंबर, इन्नेलता पुथी कुँड़ुख़ भाखा गही एन्देर पुथी तली। तो इदी गही नम्है मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, चौथा गही B मनो कालो, एन्देर पुथी तली, उपन्यास पुथी, एन्देर पुथी तली, उपन्यास पुथी। अन्नेम नाम पाँचवा नंबर एरदत नाम, पाँचवा नंबर, इग्नेस कुजूरस एन्देर ओथरस। पाँचवा नंबर नाम एरदत, इग्नेस कुजूरस एन्देर पुथिन ख़ोंड़हा मझी ओथरस। इन्नेलता, कुँड़ुख़ ग्रंथ, कत्थाइन, कैलगा। तो नम्है इग्नेस कुजूरस रअदस, आस एन्देर पुथिन ख़ोंड़हा मझी ओथरस, इन्नेलता, कुँड़ुख़ ग्रंथ, कत्थाइन, कैलगा। तो इदी गही मानिम उतारा एन्देर मनो कालो अदिन कमेंट नना संगी बगरो, पाँचवा नंबर गही। पाँचवा नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो, ममता टोप्पो, दव पुतबेरी। पाँचवा गही A बरआ लगी एरालदन, एक, दो, तीन, चार, पाँच। चौथा गही B रई मानिम। चले, पाँच छः झनर गही निम्है उतारा बरचा, 10 गो नू छः सात झनर गही उतारा बरचा, अदिन भी मानिम उतारा बरचा। अकय दव चिहुट, और मानिम उतारा बरना भी चाहिए, मानिम उतारा मल बरओ तो फिर एंगा केबाग मनो कालो। काहे कि इदिन एक बार मा कै बखे मा पढ़ताचकन चिकन से एन गिना हूँ मा गिनचका रअदन, है मला, अनगिनती बार। तो इग्नेस कुजूरस एन्देर पुथिन ख़ोंड़हा मझी ओथरका रअदस, तो इदी गही मानिम उतारा मनो कालो नम्है A मनो कालो, इन्नेलता, जेकि निम्है जमोर गही मानिम उतारा बरआ हेलरकी रई। अन्नेम छठा नंबर एरदत संगी बगरो, छठा नंबर, इन्नेलता उपन्यास पुथी एवंदा गोटंग टीप रई। इन्नेलता जे उपन्यास पुथी रई, इजा एवंदा गोटंग टीप रई संगी बगरो, मुन्द गोटंग, पंचे गोटंग, एंड़ गोटंग, नाख गोटंग। तो छठा नंबर गही नम्है मानिम उतारा एन्देर मनो कालो अदिन कमेंट नना। इन्नेलता उपन्यास पुथी नू एवंदा गोटंग टीप रई संगी बगरो, मुन्द गोटंग, पंचे गोटंग, एंड़ गोटंग, नाख गोटंग। कमेंट नना संगी बगरो, इबड़ा हुरमी अकय इंटरेस्टिंग इंटरेस्टिंग मेन्ता रई। 6 नंबर गही मेन्ता कमेंट नना उतारा। इन्नेलता उपन्यास पुथी नू एवंदा गोटंग टीप रई। सुषमा गही बरआ लगी, छठा गही B बरआ लगी एरा हेलरकदन एन। और सुमंती नंबर चिआ चिआ कमेंट ननोर ले और मानिम दव मनो कालो। और एंगा लग्गी इन्ना एंग्है सड्डा केरमे केरमे काली का नेटवर्क प्रॉब्लम रई, नीम चाड़े चाड़े कमेंट मल नन्दर स्पीड नू। महावीर उराँवस गही B बरआ हेलरकी रई। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, छठा गही, इन्नेलता उपन्यास पुथी नू एवंदा गोटंग टीप रई, तो इदी गही मानिम उतारा मनो कालो, B मनो कालो संगी बगरो, पंचे गोटंग टीप रई, है मला, एवंदा गोटंग टीप रई, पंचे गोटंग टीप रई। अन्नेम नाम एरदत संगी बगरो, सतवा नंबर एरदत नाम, सतवा नंबर नाम एरदत, अंजेला ओन्टा एन्दरा रहचा, अंजेला ओन्टा एन्दरा रहचा, कुकोय, कुक्कोस, अयंग, मुक्का। चले सतवा नंबर गही उतारा ननके, अंजेला ओन्टा एन्दरा रहचा संगी बगरो, कुकोय, कुक्कोस अयंग मुक्का। अंजू रीना छठा गही B बआ हेलरकी रई मानिम। पचवा गही सुषमा टोप्पो गही आधा उतारा बरआ लगी एरलदन एन। छठा गही B बरआ लगी मानिम। सतवा गही उतारा ननके। अंजेला ओन्टा एन्दरा रहचा। सुमंती तनी सुना 11 नंबर गही उतारा रई, अदिन भी नीन ननो चिआ होले और दव मनो कालो, जैसे कि प्रदीप उराँवस गही उतारा ख़ोख़ा बरआ लगी, लेकिन छठा गही B बरआ लगी। तो एंगा पता रई कि हाँ मानिम उतारा नना हेलरकदस, है मला। जूली मिंज सतवा गही A नना हेलरकी रई। तो अंजेला ओन्टा एन्दरा रहचा, तो अंजेला ओन्टा कुकोय रहचा संगी बगरो। अंजेला ओन्टा एन्दरा रहचा, तो अंजेला ओन्टा कुकोय रहचा। जे टोड़ा बचआ गे मुरुख दव रहचा, है मला, पूरा गोर कुकोय रहचा, जे कि टूड़चा बचचा, पहें एन्दर मंजा केरा मलदव डहरे नू चइल केरकी रहचा, है मला। अन्नेम नाम एरदत गुचा मुन्दा एरदत, 8वाँ नंबर एरदत नाम। अंजेला गही एका पद्दा तली, अंजेला गही एका पद्दा तली। ऑप्शन रई, चान्हो, कड़गे, मुड़मा, चौरैया। तो 7वाँ नंबर गही मानिम उतारा एन्दर मनो कालो कमेंट ननके संगी बगरो। अंजेला गही एका पद्दा तली, चान्हो, कड़गे, मुड़मा, चौरैया। 8वाँ नंबर गही मानिम उतारा एन्दर मनो कालो अदिन कमेंट ननके। सुषमा गही 8वाँ गही B बरआ लगी एरलदन, जूली गही भी 8वाँ गही B बरआ लगी। तो अंजेला गही एका पद्दा तली, चान्हो, कड़गे, मुड़मा, चौरैया। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, कुकोय बआलस प्रदीपस, 7वाँ नंबर गही जब मानिम उतारा बरआ लगी। ओ सुषमा बआ हेलरकी रई नेटवर्क प्रॉब्लम, अदी चड्डे भी एंगा लग्गा लगी निम्है जे हन्नी रई मला, उतारा केरमे केरमे बरआ हेलरकी रई, है मला। और उसे भी चेंप बरआ लगी मला संगी बगरो, तो नेटवर्क प्रॉब्लम मन्ना जायज सी बात रई, है मला। और इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो कड़गे। इदी गही मानिम उतारा मनो कालो कड़गे मनो कालो संगी बगरो, है मला। मानिम उतारा B मनो कालो। अन्नेम 9वाँ नंबर एरदत संगी बगरो, 9वाँ नंबर, अंजेला तम्बस गही एन्देर नामे तली। तम्बस गही नामे एन्देर तली। लम्बू, लिम्बू, झुम्पा, परतो। अंजेला तम्बस गही एन्देर नामे तली, लम्बू, लिम्बू, झुम्पा, परतो। तो 9 गही मानिम उतारा एन्देर मनो कालो, अदिन कमेंट नन्ना रई। लम्बू बरआ लगी एरा हेलरकदन, जूली गही B, Sanjay Oraon लम्बू, जूली गही A बरआ लगी, सुमंती 9 गही A, Mahavir 9 गही A और सुषमा गही भी 9 गही A बरआ लगी। अके दव। तो अंजेला तम्बस गही एन्देर नामे रहचा, एन्देर नामे तली, तो लम्बू तली संगी बगरो, लम्बू। जे इबड़ा मेन्तन एन एतना बार निमन रिवीजन नंजकन रहचकन का, नन्तचकन रअदन का ईद अब निम्है मंजा केरा बायाँ हाथ गही खेल। है का मला। अन्नेम 10वाँ नंबर एरदत नाम, अंजेला तंग्यो गही एन्देर नामे हिके तेंगा। अंजेला तंग्यो गही एन्देर नामे हिके। ऑप्शन रई, सुरजो, पेंड़े, पुनिया, देवकी। तो 10 नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट नन्ना रई। अंजेला तंग्यो गही एन्देर नामे हिके तेंगना रई, सुरजो, पेंड़े, पुनिया, देवकी। तो 10 गही मानिम उतारा एन्देर मनो कालो। श्वेता दास गही B नना हेरकी रई। तो मानिम तो ओन्टा कत्था तेंगालदन संगी बगरो, इतरा मुरुख धरे चेंप बरआ हेरकी रई, मुरुख धरे चेंप बरआ लगी, और मुर्रा पाड़ा, मुर्रा भी लग्गी संगी बगरो, मुर्रा चाड़ा भी लग्गी। अदी चलते क्लास एंगा गे बंद नन्ना पड़ारो, मुंजना पड़ारो संगी बगरो, एन्देर गे तेंगा चाहर कदन, कहे का एन्ने चेंप नू क्लास मल मना ओंगो, एन सोचकन मल मुंडो चाड़ो बअर की क्लास नंजकन, नन्ताचकन, ओरे नंजकन पहें अक्कुन एरदन कि बग्गे मुड़ा चड़ा लगी, अदी चलते नमा गे एन्देर नग लग्गो, क्लास बंद नग लग्गो संगी बगरो, मुंजग लग्गो। तो नीम एन्देर ननके और भी वीडियो अपलोड नंजका रअदन, आ वीडियोन काला काला एरर की नीम रिवीजन नना सकदर संगी बगरो। एंड क्षमा ननदन संगी बगरो, कहे का एन क्लास ओरे ननर की फिर एंगा गे बीच मझी नू मुंजना पड़ारआ लगी है मला। और फिर नम नेला बीड़ी पुतवा, फिर नम नेला पुतबीरी खमा एरोत सोझे है मला। तो पैरी खमा अमके असरा के एन तेंगा चाहर करदन, का नेला फिर एरोत नम पुतबीरी खमा एरोत। तो मुरुख धरे मुर्रा चाड़ा लगी, अदी चलते एन्देर नना लगी, एंगा गे क्लास मुंजना पड़ारआ लगी है मला। एन चिहुट नंजका रहचकन का एन मुर्रा चाड़ा लगी चाहे एन्देर, पहें क्लास नन्तोन दिम। एहन तेंगा चाहदन, व्हाट्सएप ग्रुप केरकन और इन्ना मुर्रा चाड़ा, मुर्रो चाड़ो क्लास मल मनो, एन्ने टूड़चकन भी, पहें शेयर मा नंजकन। शेयर मा नंजकन मतलब वापस मा नंजकन दा कि फिर उसके बाद क्लास नन्ता हर करदन। लेकिन फिर भी इन्ना क्लास मलम मन्ना रहचा नम्है है मला। अइय्या शेयर मा ननकन, मतलब फिर से कि मा क्लास नन्तादन, मुर्रो चाड़ा बाकी एरतारो मा। और फिर वापस बरचकन तो फिर अक्कुन मझी नू डिस्टर्ब मंजा केरा है मला, अम्बक पड़ारा नमा गे। करो, ठीक अन्ते होरमारिन इन्ना दव माखा, दव माखा जमो संगी बगारिन। क्लास इन्ना मुंजक पड़ारा केरा मझी नू, अदी चलते क्षमा ननदन, क्षमा ननके चिके मुर्रा चाड़ा लगी इतरा। दव माखा जमो संगी बगारिन।